संदर्भ में सभी मेहमानों के मुझे तरफों अस्सलाम वालेकुम या आदि मदद हक मौजूद सानावारम जो ही खूबसूरत प्रोग्राम जो को अजीज साहब जी ख़ास स्पेशल जेका या मेहनत काविश उन्हीं के तव्हां जेकॾहिं साराहियो तो थोड़ी ताड़ी वजा ॿुधायो तो उन्हनि केतिरो ख़ूबसूरत ऐं असांजा ही साज़िंदा असांजे दोस्त सभु जेतिरी भी गुफ्तगू सुननि दोस्तनि कई पे ॻायो पे बहरहाल हिकु ॿ गीत जेके मां पंहिंजी तरफ़ां इहा कोशिशि कंदुसि त जेको मुंहिंजो पंहिंजो रंग आहे सईद सलीमान शाह जे रूप में जेको मुंहिंजे अंदरि समायल आहे उहो रंग इंशाअल्लाह ताला तव्हांखे पसंदि ईंदो छो जो सईद सलीमान शाह एशिया में अहिड़ो को फ़नकार न हो जेको ॿिए वक़्तु अदाकार भी हुजे स्टेज ते ऑन दी स्पॉट सिंगर भी हुजे ऐं झूमर भी हुजे ऐं उनमें ॻाइण भी हुजे ऐं उनमें अखियुनि जो हिकिड़ो अहिड़ो अंदाज़ हुजे त शायदि असांजे दोस्तनि जे नज़र मां गुज़रियो हूंदो साईं सलीमान शाह ते 2 साल PTV ते पाबंदी भी लॻी हुई मुंहिंजे ख़ूबसूरत अंदाज़ जी वजह खां ऐं हीउ ख़ूबसूरत अंदाज़ साईं सलीमान शाह जे हिकिड़ो दफ़ो ज़ोरदार ताड़ी थी वञनि तव्हांखे उनजी यादि असांजे ख़ूबसूरत महफ़िल में जमायत जो शागिर्द हुआ गवर्नमेंट हॉस्टल नंबर 1 शिकारपुर में ॻाइण छा थींदो आहे ख़बर न हुई पर पहिरियां मुंहिंजी ज़िंदगी जा जेके आला पियल लफ़्ज़ आहिनि उहे शाह जा ॿोल आहिनि जंहिं शायदि उन शाह जे ॿोलनि जी वजह खां मूंखे हिन शाह जी धरती में तव्हांजे साम्हूं जेका इज़त मान मिलियो आहे शायदि मां ॿिए कंहिं तरीक़े सां बि इन इज़त मान खे न हासिल करे सघां शाह जे उन लफ़्ज़नि में उन ओपनिंग मूं ईअं कई 6 दर्जे जो शागिर्द ऐं ही गीत मूं पहिरीं मरतबा त कंहिं ॾाहे चयो तै महबूब कंहिं लफ़्ज़ जी माना एतिरी क़ीमती हूंदी आहे ऐं कंहिं शाइर जी ॻाल्हि एतिरी वज़नी हूंदी आहे त चईं महबूब जे हिन किताब अक़दस के कंहिं पहाड़ ते लाया हा त ज़ेरा ज़ेरा थी वञे हा बर्दाश्त न करे हा ही शाह जो राग आहे ऐं शाह जो आलाप आहे बिजली त बर्दाश्त किथां कंदी तव्हां सिंधियुनि जा सीना आहिनि जेके शाह खे सम्झो था आलाप ॾियो था ऐं ॿुधो था वरना ही ख़ूबसूरत महफ़िलनि में इन तरीक़े जा रंग जेके हूंदा आहिनि तमामु ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि सभिनी जूं हिन रंग जो वरी आलाप
मजबूरी आहे, ताड़ियूं तव्हांजो तोहफ़ो आहे। साज़ मुंहिंजी मजबूरी आहे, ताड़ियूं तव्हांजो तोहफ़ो आहे। म्यूजिक वजे तो सिंध जो राग आहे, सिंध जा सुरीला माण्हू आहे, सभई जेके न सुर ते बाक़ाइदे जबल चोट ते